नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर एगो बहुत ही शानदार सैड सॉन्ग के ऑफिशियल पोस्टर आ चुकल बा, जो कि बहुत ही दिन से चर्चा में रहे। जी हाँ, ई गाना में पहली बार खेसारी लाल यादव जी अपना फैन सौम्या पोखरेल के साथ डांस कैले बाड़े और ई गाना के नाम बा हरदी लागे जान के। जी हाँ, सैड सॉन्ग बा जो कि अन्नपूर्णा फिल्म्स यूट्यूब चैनल पर आप लोगन के सुने की मिली। फिलहाल एकर पोस्टर आयल बा, जोना के लिखले बाड़े अखिलेश कश्यप जी, संगीत से सजौले बड़े राज गाजीपुरी जी, कंपोजर बड़े शुभम तिवारी और वीडियो डायरेक्टर बड़े आर्यन देव जी। तो पोस्टर आप लोग सामने स्क्रीन पर देखिए लेनी। 1 से 2 दिन के भीतर आप लोगन के बीच में एकर टीज़र और फुल वीडियो सॉन्ग दोनों रिलीज़ कर देहल जाई। बस आप लोग अपडेट पावे खातिर चैनल के सब्सक्राइब कैले रही और वीडियो पसंद आयल बा त लाइक करके ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।